देखी झूमर के भाव बा पति परदेश पत्नी घरे बैठल बड़ी लड़का कूद गई उहे जाने जेकर पति परदेश 5 साल से कमाता बबुआ यही में औरतिया घर में सब सुख तो मिलते बा। अच्छा खाना पीना गहना गुड़िया रुपया पैसा पहनावा और हवा दोनों चीज के कमी नहीं थे। लेकिन बबुआ मर्द ना रहे तो सब गहना गुड़िया पैसा सब बेकार सब फीका पड़ जाए सब बेकार है। देखिए पहले औरत के ए चमेली तहार पति कई साल से बहरी बारे हो 8-9 साल से चुप हो कई साल से 9 साल से 5 साल से बस 3 साल बढ़ा के काहे बोलल 3 साल बढ़ा के ना बोली तार पति भले 3 साल पहले हो ये 2 साल कोरोना में गई। अच्छा औरो आपरी साल आई तक 3 साल ना हो गई। अच्छा 3 साल वाला खुद बया जोर के बताओ तार तार पति 20 साल से बहरी बारे 2 साल तू तो ठीक बारू रे तार तो सब काम चलत रहे एक और पहले दिन रहे सब काम तार चलत रहे लहलहात रहे। चला कोई बात नहीं के जब मरद कमाई है ना तो मेहरी खई है कहां से सुखा गरीबी के जन्म करम ह तो सब काम कहल बा जरूरी बा। पता चली कि चैत में चल के ए बबुआ अच्छा दीपक देखी कभी के का कल्पना ह झूमर के भाव से औरतिया कहत दड़िए बबुआ का भाव लागो फोने पे पाती में लिख दे गीत लिखत तारी कि ए पति ए स्वामी जी ए हमर पति देव ये हम ए जी कहत तारी लिखत तारी पाती में लाली रे पलंगिया दोहर तकिया बाहर लो ये हमर लाली पलंग में 2 गो तकिया बा लेकिन तैयो ठीक नहीं खेला कहता ए जी लाली रे पलंगिया दोहर तकिया अरे परदेसिया बलमुआ बताओ हम तारे के 10 गो पाती लिख देनी तू एको गो पाती ना लिखल कैसा सतार हो रे पार्टी की चिट्ठी भैया अखिलेश बन गइल बड़ 3 महीने बेंचो बजावत 3 महीने दिल्ली में बराबर कमाता ना कथि करो अखिलेश बाबू चौरक तरपल भी है तरपल तू ठीक पत्नी हो कि चौरक बोलू है दोसर पत्नी तो अर्धम मारो कहि दे मामू 5 साल छोड़ के बोला 5 साल सारा में तो नाम तो चौरक आई हो दादा तू मत कुछ कहिए त 2 साल में बहरी बा तू कौन गाड़ी दे रे 2 साल से बारे तबे न मुंह सुखाई शर्माइल पत्नी हो आई खिसियाइल पत्नी दोनों में फर्क बा नु देखी कैसे कहत है बबुआ झूमर के भाव ह अब ए जी लाली रे पलंगिया तो हर तकिया ए जी लाली रे पलंगिया तो हर तकिया परदेसिया बलमुआ लिखे ना पतिया परदेसिया बलमुआ लिखे ना पतिया दिल्ली में हमार पति कोनो सेटिंग में त ना लागल बा कोनो शौकीन के फेरा में ना लागल बा हां उहे पाती में औरतिया लिखतरी कहतरी ए जी पवन सवत मरले पाई राउर मोतिया ए जी पवन सवत मरले राउर मोतिया एक बार मत फोन मार ले बा ई देखो तो नॉलेज लिखे ना देख कहता एक बार मत मार ले बा पिया सर को अच्छा चल देखो कहता अरे परदेसिया बलमुआ से एक काम करो ना
देखो पैसा कमाने में सबसे ज्यादा कमाले कौन जानता है? अजय मिक्सिंग लाइन। ओकरा लगे सेटिंग हो जाई ना तो तहरो काम चलत रही कोटी बहरे रही त काम होई कम तो चली। आ कैमरा मैंने गौर गौर बड़ी बड़ी कैमरा चला चला पैसा कमाता रे। हां हां राहुल भाई बड़े सबसे हेवी कमाए बड़ा सुंदर हैंडसम बड़े भैया। गमछा वाला के नाम भूला गए लेकिन चलो तोरा नेक्स्ट एल्बम में तारा के जरूर सुनाई भैया। ये बार तू डबल लगन बा। देखिए औरतिया कहत है बबुआ ए जी कौन सौत तोहरो जे मरले मतिया आओ परदेसिया बलम लिखे न पतिया परदेसिया बलम लिखे न पतिया यो राजा ओ हो श्याम केला जी एकदम दिल्ली में छापा मारी रहो फैक्ट्री में बबुआ चंदन और कहतरी श्याम अकेला मोर बुझे न बतिया ए जी श्याम अकेला मोर बुझे न बतिया मारो मुदई के मुआ ना अगर अब ना आइबो तो हम जहर में खा के मर जाई भैया। मार मुंह धके ना जहर में खा के मर जाई तोरे से जाके लड़ जाई आ तू न आइबो न तो केहू मरद से ना कुछ करम ना कुछ करम सती सावित्री बन रउआ हमर पतिव्रता पति हमरा साथी सावित्री हमरा में नहीं के कथी में नहीं के चांद सूरज में दाग होई लेकिन हमरा में नहीं का हो तोहरो में दाग बाकी ना नहीं के तो हमरा में दाग बका तोरी तोरी ठीक करू हम तो भी अब भीतर है सती सावित्री नहीं के बुझा तू बुझा दे। देखिए आगे का कहता ए जी श्याम अकेला मोर बुझे न बतिया और अतिया को कंतरी आ कहत भाव में आबे ए बबुआ आ परदेसिया बलमुआ लिखे न पतिया परदेसिया बलमुआ